अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे पिशू पाशा। कहाणियूं लेखक जमाल अबड़ो। छापो छऊं रोशनी 2015 ईस्वी। छापो सतूं रोशनी 2022 ईस्वी। छपाईंदड़ रोशनी पब्लिकेशन कंडियारो सिंध। किस्त नाई कहाणी कारो पाणी। संदसि अखियुनि मां पाणी थी वियो। ॾिसंदड़नि जे अखियुनि मां पाणी थी वियो। ॿुधंदड़नि जे अखियुनि मां पाणी थी वियो। पाणी खुटो त रत रत वहणु लॻो। नारा हुआ, नदियूं थी विया, अॾूं ऐं धिकियूं टपी विया, बंद ऐं कोट ड्राहे ॿोड़े विधाऊं, गुंबज़नि ऐं मीनारनि जा बुनियाद निकिरी विया। हेठायूं मथायूं हिकु थी वियूं, ज़मीन ठरी गिंग थी पई। हीअ टीं ॿोॾि हुई ॻाढ़ो पाणी। मां नंढो हूंदो हुउसि, अमां ॻाल्हि कंदी हुई त अॻे कारो पाणी ईंदो हो, कश्मीर खां कड़काट कंदो ईंदो हो। माण्हू जानवर नांग अॻियां भॼंदा ईंदा हुआ। ॻोठनि जा ॻोठ नास कंदो, ओॾका घर ड्राहींदो, ज़मीनूं ॿोड़ींदो, खाईंदो ईंदो हो। मिरूं बगड़ नांग कुता माण्हुनि सां गॾु दड़नि ते अची ॻाहट थींदा हुआ। बुख खां माण्हू खबड़नि जा पन खाईंदा हुआ। पेट उभामी ईंदो हुन, वात मां अछी गजी वहंदी हुअनि ऐं मरी वेंदा हुआ। शहरनि जा डॉक्टर वरी खेनि चीरींदा हुआ। मां डप खां अखियूं खणी बंदि कंदो हुउसि। कश्मीर खे हिकु भवाइतो गार सम्झंदो हुउसि, जंहिंमां हिकु वॾी कारी कारी बला ॾंद खड़काईंदी, चिंगाट कंदी, फूकूं ॾींदी निकिरंदी हुई ऐं माण्हू जीतामणनि वांगुरु थिड़ंदा थाबड़ंदा लिकंदा वतंदा हुआ। मां उथी घर जो कड़ो अंदरां बंदि करे ईंदो हुउसि। पोड़ो सूमर बि उहा ई ॻाल्हि कंदो हो। सॼो ॾींहुं हुको टेकियो वेठो हूंदो हो। न हुअसि ॿार न बचो, न ज़ाल न ज़ंब, न घणो ॻाल्हाईंदो हो, न शिकायत कंदो हो। रुॻो नड़ सां कॾहिं कॾहिं कुकड़ खे धकु हणंदो हो ऐं कॾहिं कांवनि खे हकिलींदो हो। पटको लाहे कांब कढी छिनल खट ते वेठो खंघंदो हो। संदसि अछे मथे अछी ॾाड़ीअ ऐं अछियुनि मुछियुनि जे विच में नंढड़ियूं गुंजियल अखियूं टिम टिम कंदियूं रहंदियूं हुयूं। मानस जे घरां मानीअ गबो ईंदो हुउसि। अणबी चांवरनि जी मानीअ खे ॾकंदड़ हथनि सां भोरे वात में विझी मथां खणी लस्सीअ जो ढुक भरींदो हो। ॼण त फ़क़ीअ खे गीत ॾिनाई। ॾाढियूं ॻाल्हियूं ॿुधाईंदो हो। अॻियुनि लड़ायुनि जूं, जर्मन जूं, अनवर पाशा जूं ऐं ॿोॾि जूं। मां पुछंदो हुउसि त नाना ॿोॾि कॾहिं ईंदी? चवंदो हो त अबा ख़ैरु घुर। ॿार सभु मरी विया हुअसि। उर्स नंढो भाउ हुअसि। कॾहिं न नंढे भाउ खां कुझु घुरियाई। वेलो टरी वञेसि त बि घुर न कंदो। उर्स पियो ज़ाल खे कन मट कंदो हो त अधे जो ख़्यालु रखिजांइ। पोड़ो सूमर दुनिया खां बेनियाज़ वेठो रंग ॾिसंदो हो। हथ टंगण खां आर हुअसि। कांच लीणूं लीणूं थी वञेसि, चादर फाटी वञेसि, तप सेकाटे रखेसि, असुलु बिड़क ॿाहिरि न कढंदो। कॾहिं न कुझु तलबियाई, कॾहिं न कुझु भाव सां हाल ओरियाई। बीमार थींदो हो त रिली वेड़ियो पियो किंझंदो ऐं किणकंदो हो। जे चइबो होसि त नाना तूं त ख़ुशि आहीं त ॾुख थींदो होसि, खणी माठ कंदो हो। जे चइबो त नाना मार तोखे त ॾाढो तप आहे त दुआऊं कंदो हो। हयातीअ जे हेॾी सारे लंबे सफ़र खां पोइ बसि उन्हीअ खे हमदर्दी सम्झो आई। आड़ा तप में भाईंदो हो त मथनि खां को उल्के में वेठो आहे। एतबार न हूंदे रिलीअ खां मुंहुं ॿाहिरि कढी आसरवंद अखियुनि सां निहारींदो हो। कंहिंखे बि न ॾिसी कुमाए जी मुंहुं खणी अंदरि कंदो हो। संदसि वॾी मज़बूत दिलि उन वक़्तु जिन्सी फाटंदी हुई। केॾी न कंवराई हुई हिन जे वॾीअ दिलि में। कॾहिं ॾुख न कढियाई, कॾहिं न हाल वंडियाई। हिकु ॾींहुं नंढड़े भाइटे लुचाई करे मतल चिल्म जे टोपीअ में खणी पाणीअ जो टिभो लेटायो। सूमर बेवस थी खेसि नड़ वहाए कढियो। पोइ त छोकिरो वठी चिब कढियो। सूमर जे दिलि खे झुबी अची वई। लठ खे वठी उथण जी कयाई, जीअं रोंदड़ ॿार खे छातीअ सां लाहे हियांव ठारे। पर ईअं करे ई करे तंहिंखां अॻु छोकर जी माउ वठी कड़को कयो। चए ॾाइण मारियो हैड़ो तहिड़ो, न मरे थो न मंझो थो छॾे। अब मूंखे अवलो सवलो हणंदे क्यास ई नथो पवेसि। हुजेसि पंहिंजो त आंडनि खे ॼर बि अचेसि। माई वई सूमर खे झीर ॾींदी ऐं लूणु बुरकींदी।
वही संदसि दिलि खे विणनि जी खांभाणीअ सां चुटींदी वेचारे सूमर खां लठी छॾाइजी वई। ॾकंदो ॾकंदो वेही रहियो। उन ॾींहुं संदसि दुनिया ऊंदहि थी वई। कंधु फेराए लिकी लिकी नक वटां वहंदड़ ॻोढ़ा आंगुर सां उघी छंडे छॾियाई। नेठि लठ खणी उथियो, कंधीअ खे टेक ॾींदो घर छॾे निकिरी वियो। मुकाम में वञी पंहिंजे ज़ाल ऐं ॿचड़नि जे विच में वेठो ऐं दिलि खोले रुनाई। शाम जो उर्स घर आयो, जोणसि मानी आणे अॻियां रखियसि। गिरह भञी वात में विधाई, भाउ खे न ॾिसी पुछियाई, ॻाल्हि ॿुधी गीत ॾेई न सघियो। मानी छॾे उथी खड़ो थियो। ज़ाल खे चङी छंड कढियाई, भाउ खे ॻोल्हे वञी लधाई। पटको लाहे वञी पेरनि ते रखियाईंसि, भाॼाईंसि बि रवो लाहे बख़्शायुसि। ॿई भाइर हिक ॿिए खे चोटी पिया। प्यार संदसि छातियुनि मां रूण करे फुटी निकितो। हिक ॿिए खे आथत में आदर ॾींदा अची घर थांका थिया। ॿोॾि ॿीहर आई, बेगारी भॻो, मूं पाण ॾिठो घर घर खां जुदा थी वियो। माइट विछड़ी विया, चवनि था त पाणी मोटर खां बि तिखो थिए आयो। को पंध ते संदसि कड़काट थिए ॿुधो। माण्हुनि में ॿाकर कटो। सरकार ऐं वॾेरनि माण्हुनि खां बंद ॿधाया। असांजे ॻोठ जा माण्हू बि विया। तर जो वॾेरो वंगार वठी वियो। वेचारा राति ॾींहं वया, ओजागो ऐं बुख, बचन जो उल्को ऐं उणतुण, कोडरूं हणी हणी शल थी पिया। पर कुदरत जी इन तक़रीबी ताक़त अॻियां 20वीं सदीअ जी मशीनी दौर में इंसान जूं कमज़ोर ॿाहूं बैराज जे इन बेअंदाज़ पाणीअ खे रोके न सघियूं। कचा बंद भुरी पिया। रोकियल पाणी मस्त हाथीअ जियां ज़ंजीर टोड़े अंधाधुंध काहे पियो। मज़ूरनि वेचारनि जा छह छिजी पिया। हौसला ख़ता थी वियनि। अॻियां पाणी, पुठियां पाणी वठी भॻा। बचड़नि खे ॿाहिरि कढणो हुन। वॾेरनि त अॻे ई वञी शहर वसाया हुआ। मज़ूरीअ जा पैसा बि उन्हनि खे फॿिया। तड़तकण में ॿारनि ऐं ज़ालुनि खे दड़नि ऐं कड़नि ते कढियाऊं। पाणी वियो वधंदो, झटि गोॾे जेॾो थी वियो। 4 ॼणा मोटी ॻोठ आया। सना सना टपड़ मथनि ते रखी मोटिया। पाणी मुड़ुस तार थी वियो। तरे जिंद छॾायऊं, मॾियूं विञाए सिर सलामत खणी मोटिया। वाह जी कड़ सां कैंपूं लॻी वयूं। उहा काठी न हुजे जो खणी दूही दुखाइजे। कुनी कान चढ़े। बुखायल ॿार धमचर मचाए ॾिनूं। बुखायल ॿारनि धमचर मचाए ॾिनूं। माइरूं वेचारियूं माठ मलूल ऐं हीसियल सभु साह वारा अची हिकु हंधि ॻाहट थिया। माल जी ढक पिए पई। चौधारी पाणी पाणी हो। माण्हू वेचारा दरबदर ऐं बेघर थी विया। सरकार तकावियूं ॾिनियूं। वॾेरनि शहरनि में वेठे ई ॻोठाणनि जो हिसो वरितो। कामोरनि कमदारनि जावा कया। संदन बेगी मची वई। विया ॾुखोयल खे ॾुखाईंदा ऐं मोलनि खे मारींदा। ॿोॾि रांगा करे छॾिया। घर घर खां जुदा थी वियो। मिट माइट विछड़ी विया। कणूं कणूं थी विया। को कंहिंजो न रहियो। पोड़े सूमर खे बि अञा के ॾींहं जीअणो हो। पीढ़ीअ में अबाणा अझा छॾे वञी ॾोलावनि में पियो। माणस बचड़ा वठियो, लॼियो थिए वियो। सूमर जी विख ई न खॼे। संदसि दिलि ॻोठ जे कंडनि ऐं कखनि में अटकी पई। वरी वरी मुड़ी पंहिंजनि कखनि ॾांहुं पे निहारियई। मिटनि माइटनि खां मोकिलाईंदे हियां फिसी पियुसि। ॼण त वञण कान थिए वियो। घर ऐं घिटियूं जिते चोलड़ो पाए उघाड़ो ई उघाड़ो रांदियूं कयूं आई। झंग ऐं लयूं जिते लोड़ाऊ ॻाईंदे मींहूं चारियूं आई। ॿनियूं ऐं ॿारा जिते जवानीअ जा उमंग ऐं पघर हारी सावा सावा ॿूटा पैदा कया हुआईं। ऐं उहे खॿड़ ऐं ॼारियूं जिन हेठां संदसि आयशा ऐं 3 मासूम पूरियल हुआ, सभु खेसि सॾु करण लॻा। केॾी न आस हुयसि त संदन पोड़ी थकल मिटी आयशा जे पासे में पवंदी। बचड़नि जे विच में थक ई लही वेंदा। सालनि जी ॾुखी ऐं डिघी जुदाई पूरी थींदी। सूमर वरी बीही रहियो। संदसि जिस्म जो ज़रो ज़रो ॻोठ जे मिटीअ में ॻोहिजी वञण लाइ आतो हो। वधीक जुदा रहण खां इनकारी हो। संदसि अछो मथो, अछी ॾाढ़ी ऐं अछा भिरूं खिंडड़ विंडड़ थी वाइड़नि वांगुरु उॾामी इल्तिजाऊं करे रहिया हुआ।
संदसि दिलि में चरियाए पवारी कूक उथी, ॼण त कल्ह थिड़ी वई हुई। भायाई त टुबियूं हणी अंदिरां ई अंदिरां वञी आयशा जे क़बर खे झलियां, वञी को थाई को थियां, वञी आराम वठां। बाणस खणी बांह खां झलियुसि। सूमर गेलबो वियो, संदसि कदम कदम ॻोठ जे मिटीअ सां चिंबड़ंदो थिए वियो, ॼण त कागज़ जा बि पता खौर सां चिंबड़ियल हुआ। ज़ोरीअ धार कण में चिचर चिचर थी फाटी लीड़ूं लीड़ूं थी विया। महीने खन खां पोइ ॾातर ॾिनो मिलियो, ॻाल्हि कयई त सूमर मरी वियो। छा थियुसि? जे कारो मुंहुं आहे उर्स जो, वीचारे खे सिकाए मारियई, ईमान खां ई निकिरी वियो। मानीअ टुकर जेके ॿार बचा आहिनि सो बि लिकाए रखे, हया न पवेसि जो गभो खणी भाउ खे ॾे। वीचारे 4-5 ॾींहं अन्न न ॾिठो, बुखूं कढी मोह। ॾातर ॾिने शद मद सां ॻाल्हि कई, चए पोएं ॾींहुं पोड़े सूमर पाण उथी वञी खारे हेठां पारूथो टुकुर खयूं, उर्स जी ज़ाल सट ॾेई खसे वरितुसि। उर्स बीठे ॾिठो, वीचारो वॾो भाउ मुहताज थी मोह, हॾाई रुली वियसि। असां उर्स खां पुछियो, संदसि पेट ख़ुदि पुठीअ सां लॻो पियो, अखियूं डरा ॾेई वियूं हुयसि, मुंहं ते वहशत, ॼण त कणूं न चखियो आई। कंधु खणी हेठि कयई, संदसि अखियुनि मां पाणी थिए वियो। ॾिसंदड़नि जे अखियुनि मां पाणी थिए वियो, ॿुधंदड़नि जे अखियुनि मां पाणी थिए वियो। पाणी खुटो त रतु वहणु लॻो। नारा हुआ, नेसारा हुआ, नदियूं थी वियूं, अॾियूं ऐं धिकियूं टपी विया, बंद ऐं कोट ड्राहे ॿोड़े विधाऊं, गुंबज़नि ऐं मीनारनि जा बुनियाद निकिरी विया, हेठायूं मथायूं हिकु थी वियूं। ज़मीन ठरी गिंग थी पई। हीअ टीं ॿोॾि हुई, ॻाढ़ो पाणी।